राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, आज मैं आपने एक कहाणी सुनाऊंगी बेबे, एक बाहण की। तो सच्ची कहाणी है, बिल्कुल प्योर, 100%। और मन्ने सुनी बेबे, बहुत रोणा आया, और आप भी सुनोगे तो बहुत दुख होवेगा आपने भी। तो सुनियो उस बाहण गेल्या के के बणी। तो बेबे, वा बाहण है, हैंडीकैप है थोड़ी ही पैर तै। अर घर क्यां नै बेबे नू सोच्या, कुआरा कोए भाई, के बेरा शादी करवावे ना करवावे। तो उनने भाई, चार बालकां का बाबू था, उसकी बहू मर रही थी और घर का जुगाड़ बढ़िया था, तो उसके ब्याह दी वा। ब्याह दी तो भाई वा तो जांदे बन गई चार बालकां की माँ। और उसने भी भाई दिल तै अपणाए बालक जमा। और महीना पाछे उसने ब्याह तै ऑपरेशन करा लिया है के मेरा चार बालक है, मन्ने के करणा है और बालकां का, तो मैं इन्हें ना पालूंगी, मेरे हैं ये। तो उसने ऑपरेशन करा लिया बेबे बाहण बेटियों, और अपना खूब पाल दी बेबे उनने, और खूब अपना घर का जमा बानी ला दी, घर का काम भी कर दी। बेशक उसका थोड़ी कमी थी पैर में, खेत का भी कर दी, सारा काम करया कर दी वा। तो फिर बालक भाई बड़े होण लाग गए बेबे बाहण बेटियों, बड़े होण लाग गए। के बेरा तो बेबे उन्हां नू बेरा लाग गया के या हमारी खुद की माँ नहीं है, दूसरी है। के बेरा भाई कुकर के सिखाणिये बुखाणिये भी बतेरे होवैं बालकां नै। और बालक बड़े होंदे गए तो थोड़े थोड़े भाई दूरी बनांदे गए उसतै। तो छोरी ब्याह दी, दो छोरी थी, छोरी ब्याह दी, छोरियां तो खूब दिया बेबे उसके बाबू नै, माँ नै भी खूब बानी ला के घाली, गाड़ी तै, बाइक तै, भाई 10-10 तोले सोना, सब कुछ दिया छोरियां तै। पूरे ठाडे घर में ब्याह दी छोरी। अर सारे बालकां का भाई सबका, गलत में भी सही में भी, नू कहती मन्ने पूरा साथ दिया सबका, कदे भी मैं न्यारी नहीं चाली इनतै। तो फिर वो छोरे भी ब्याहे गए बेबे बाहण बेटियों, ब्याहे गए तो बहू आएगी, तो बहू भी देखेंगी भाई, जिसा घर में देखेंगी, इसा ए वह करेंगी। एक आधी तो वह भाई समझदार लड़की देख ले वा गलत सही नै, के किसका गलत सही हो रहा, किसका गलत गलत हो रहा है, तो वह कह दे है भाई एक आधी तो कि या बात गलत है, हम माँ गलत गलत कर रहे हैं, आप माँ गलत गलत कर रहे हो। एक आधी इसी होवे है, बस वा जो उन्हें कह दी वा ए सही है, अपनी नज़र तै कुछ नहीं देखदी। तो उनने भी भाई वो काम करया जो बेटे कर रहे थे। तो उसका तो भाई सारी करी कराई तपस्या, मेहनत, कर्म करे ओड़ा भाई, सारा उनने माटी में मिला दिया जो उसने अपने करके नै इसे पाले थे। तो एक दिन के करया उनने भाई दोनों बेटियां नै अर बड्डी बहू नै वा खूब पीट दी। और भाई जो खसम था जो ब्याह के ल्या रहा था, वो भी बालकां में बोला भाई, वो भी उस्से की कमी बतावे, उस्से की गलती बतावे। तो वो उसने भी माननी छोड़ दी उसकी। तो फिर नू कहती, 4-5 दिन मेरे तै ना रोटी दी, खाण पीण नै कुछ नहीं दिया, ना घर में बड़न दी, बोला बैठक में पड़ी रहो तू, घर में नहीं बड़न देंगे तने। तो अपना भूखी भाणी बेबे रोंदी पिटदी वृद्ध आश्रम में चली गई। तो कई दिन हो गया उसने वृद्ध आश्रम में रहंदी नै। तो भाई फिर ना उसने अपने पीहर बताया कुछ भी, अक मेरा गैल नू अर नू कर रहे हैं, मेरा गैल इतनी गलत कर रहे हैं ये। पीहर में उसने कुछ नहीं बताया। तो भाई पीहर आल्यां नै बेरा लग गया के सासरे में नी है वा म्हारी बाहण बेटी, माँ बापां नै, भाई बाहण भाइयां नै। तो वहाँ गए, पूछण लाग गए कि बोले हमने नी बेरा कित सै। तो भाई फिर उनने टोही टाही वा, तो वा वृद्ध आश्रम में पाई और बोले उसते, बेबे तू घरां आ जांदी, तू वृद्ध आश्रम में क्यों गई? अर तन्ने ना म्हारे तै कुछ बताया। तो वा नू बोली, भाई के बतांदी मैं तमने, अर क्यों दुख देंदी मैं तमने, कितने एक दिन मैं पीहर में रह लूँगी, के पीहर तै पूरे पाटे हैं, तो साल रह लूँगी, 6 महीने भाई पीहर में भी भारी हो जाऊँगी। तो भाई वो भाई ले आए, फिर उसने ले आए तो अपने सासरे में उसका भाई थोड़ा बहुत रहण की जगह बना दी। और वा बड़ने नी दी घर में तो, और जो कुछ वा अपने पीर तै भी ल्या रही थी, कुछ भी सामान नहीं लेण दिया उसतै घर में तै। और वो जो खसम है भाई, ओ भाई, मेर तो करै अपने बेटे बहुआं की, उन्हें की मानै सारी बात, और तंग करै उसनै भाई, रोटी उसके धोरै खावै, और जो काम कराणा हो भाई उस पै करावै, और मानै सारी उसकी, पीटणी हो जे पीट दे। और यो कित का न्याय है भाई? तो बताइयो वे बाहण बेटियो, इसमें गलती किसकी होई? गलती बेबे मेरे नजरिए तै तो सब तै घणी गलती उस खसम की है जो मोड़ बांध के ल्याया था उसनै बिचारी नै, अर सात फेरे लिए थे उसके गेल्यां, मरण जीण की उसनै कसम खाई थी उसके साथ में, दुख में दुख साथ दूंगा और सुख में भी दूंगा। तो भाई सब तै बड़ी गलती मैं उसकी मानूं हूँ। बाळक तो हो जाया करै हैं, बाळक तो अपने जामे होड़े हो जाए हैं। तो बाळकां तै घणी उसकी गलती है। अगर वो बाळकां नै भाई शुरू तै धमकांदा शर्मा, उन तै न्यू कहंदा भाई ना थारी माँ है, अर या इसनै इतना त्याग करया है, इतना बलिदान करया है, इसनै अपनी कोख का बलिदान करके नै अर थम पाळे हो, ना तो या भी जाम सकै थी, तो वा चाहे किसे लिकड़ दे, फेर उसका न्यू तो होंदा, अक कम तै कम मेरे तो हैं, चाहे वो कहा करां अपना मारै तो छां में गेरैगा भाई, तो कुछ ना कुछ तो वो मेर कर दे, तो फेर तो बेबे उस बाहण कै पछतावा भी होवैगा बाहण बेटियो, अक मन्नै ऑपरेशन करा के गलती करी, इस तै आच्छा मेरे पेट का होंदा। इब वो चार बाळक मन्नै पाळे, उनकी माँ भी बणी, मेरा कुणसा ए नहीं होया। अगर मेरे पेट का होंदा एक आधा, के बेरा ओ ए मेरी कुछ मदद कर देंदा, तो वे इब तो पछतावा भी होवैगा उस बाहण नै। और सब तै घणी गलती उस घर आळे की है बेबे, जिसनै धोखा दिया उसतै। है कि अपना जब काम लिकड़ गया सारा, जब वा जरूरत थी, जब तो वा अपनी थी, बढ़िया थी, सब किमे था, अर जब उनका सबका भाई काम लिकड़ गया, तो इब वा भाई दुश्मन होगी सबकी। अर इब भी वो घर आळा तो भाई इब भी काम सारा उस पै करवावै, मानै उनकी सारी बात, उसकी कोई बात नहीं मानणी। और बस वा बाहण न्यू चाहवै है अक भाई मदद तो मेरी कोई कर नहीं सकदा, और मन्नै पछतावा है इस बात का अक मन्नै ऑपरेशन करा के नै खुद का बाळक ना पैदा करया, तो ही मैं पछताऊँ हूँ। माँ बणी थी, मेरा कोई नहीं रह्या, तो मेरी तो भाई करया होया करम सारा मान लो बर्बाद हो गया मेरा तो। और बस न्यू चाहूँ मैं अक मेरा you message हर उस बाहण बेटी तक पहुँचै, अक कोई भाई बाळकां आळा कै ना जाइयो, क्यों उसके गेल्यां तो बण रही है बेबे, वा कहवैगी। कोई भी बोले बाळकां आळा कै ना जाइयो, और ना कोई अमीर आदमी गेल्यां भाई दूजबर गेल्यां ब्याह कराइयो। तो चाहे भूखी रह लियो अपणे घर में, फेर इसे घर में बेबे बाहण बेटियो कोई मत जाइयो। उसका you message है। तो मेरा तो भाई भगवान ए साथी है, जीणा भी नहीं चाहती और मरया भी नहीं जांदा। आगे पाछे की शर्म सोच के ना मैं मर भी नहीं सकती। तो जब तक भाई जीऊँगी तो अपना जो दुख है करम में वो काटूँगी, लेकिन मरूँ नहीं गी मैं। तो मन्नै भी अपने आगे पाछे की भाई शर्म है, तो मैं मरूँ भी नहीं गी और जी भी कुछ नहीं रही हूँ। तो बस मैं अपना यो दुख हर एक उस बाहण बेटी तक पहुँचाणा चाहूँ हूँ। अर कोई सा गलत काम ना करियो, जो गलती भाई मेरे पै होई, जो मान लो मैं आई इसके, मन्नै या अपने मान्ने और इननै मेरे साथ के करी। तो बाहण बेटियो, अगर किसे गेल्यां न्यूए चाहूँ हूँ और किसे गेल्यां बण जा कदे या बात, तो वे सोच समझ के कदम उठाइयो अपना। तो मेरे गेल्यां तो वे इतनी भूंडी करी इननै, घर आळां नै भी, बाळकां नै भी, अर मन्नै इनकी भाई हर गलत में, हर सही बात में, हर एक बात में साथ दिया इनका। अर मन्नै कुछ नहीं चाह्या भाई इनतै, दो रोटी खाई है बस, और इनका काम करया, पाळे पोसे, ये सब कुछ करया मन्नै इनका। तो बेरा लाग जांदा बेबे उस घर आळे नै भी, अगर वा ना होंदी तो क्यूकर बाळक पाळ्या करै हैं, क्यूकर घर चलाया करै हैं। तो उस टेम पर तो वा बढ़िया थी और फेर वा घटिया होगी। तो बाहण बेटियो, इसे इसे इंसान है वे दुनिया में, सारे ढाल के इंसान है। तो बताइयो बेबे, आपकी के राय है उस बाहण खातर बे? मन्नै तो बहुत दुख होवै है, बहुत रोणा आवै है उसकी बात सुण सुण के ना बाहण बेटियो। तो बेबे बताइयो आप, आपका नजरिया के है उस खातर? राम राम, जय हरियाणा, जय भारत।